रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। जय हो। जे भुला ओ म्हारा बालड़िया। सोनू। रोज भुला ओ म्हारा बालड़िया। किते साडी गली वल आ। ओ बंसरी बालड़िया। श्री राधे, हरि बोल। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नल लाके। वांग सुदामा गल नल लाके। कित सानू भी, कित सानू भी गल नल ला ओ मुरली बालड़िया। कित सानू भी गल नल ला ओ हारा बालड़िया। कित साडी गली वल आ। ओ बंसरी बालड़िया। श्री राधे, जय हो। श्री राधे। जय हो। जय हो, हरि बोल। रोज मैं कोठे कागे उडावां। रोज मैं कोठे कागे उडावां। कागे उडावां नाले ओसियां पावां। कागे उडावां नाले ओसियां पावां। कित सानू भी, कित साडे भी घर फेरा पा ओ मुरली बालड़िया। कित साडे भी घर फेरा पा ओ मुरली बालड़िया। कित साडी गली वल आ। ओ हारा बालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। ओ बंसरी बालड़िया। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। कित सानू भी, कित सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। कित सानू भी अपना बनाओ बंसरी वालड़िया। कित साडी गली वल आओ हारां वालड़िया। कुस सुनते अपनी सुनाओ बंसरी वालड़िया। हरि बोल। ताली सब गाइए। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज कोलों शंकर भगवान दी कृपा कन्नै एह् रुद्र महाजग, अरनिये जेह्ड़ा होंदा, ओह् विष्णु जग होंदा शुरू तो। नमें शैह्र जेह्ड़ा होंदा, ओह् चंडी जग होंदा, माता दे नां दा। एह् आई गेआ रुद्र जग। कैह्ली भला? रुद्र जग इस करियै करन लगे अस। शिव जी जेह्ड़े, ओह् धरती दे देवता न, पृथ्वी दे देवता। कोई चीज जिसलै, कोई नमीं चीज त्यार करनी होवे, ते रुद्र जग कन्नै सारियें असुर शक्तियें दा नाश होई जंदा, दुख दलिद्दर दूर होंदे। रुद्र जग च रोज भगवान दा अभिषेक होआ करना, दुद्धा कन्नै, देहियां कन्नै, घ्यो कन्नै, वेद मंत्रें कन्नै, जिसी अस रुद्राभिषेक आखने आं। रुद्राभिषेक दा मतलब होंदा ऐ कि धार बी निं टुट्टे ते मंत्र बी निं टुट्टन। रुद्राभिषेक करने कन्नै तुस दिखदे निं, जिसलै कुसै पर कोई साढ़ सती होंदी, कुसै पर बड़े क्रूर ग्रैह् होंदे, भैड़े ग्रैह्, एक्सीडेंट होंदे, दूआ होंदा, त्रीया होंदा, ते लोक केह् आखदे, "रुद्राभिषेक करा, रुद्राभिषेक करा।" एह् सानू बड़ा सोह्ना मौका लब्भी गेआ, 9 दिन भगवान दी पूजा दा। एह् अगर असें 9 दिन पूजा करी ओड़ी, ते साढ़ा साल बड़ा साफ सुथरा लंघी जंदा। इक चीज में दिक्खी, जेह्ड़ा बंदा पूजा करदा ना, परमात्मा सच्चें गै ओह्दे अंग संग रौंह्दा। पूजा इक बड़ी बड्डी शक्ति ऐ। पूजा निं छोड़नी, पूजा करने कन्नै बंदा पाप कोलू बची जंदा। पूजा करने कन्नै बंदा गंदियें लामतें कोलू बची जंदा। पूजा करने आह्ला इंसान अंदरा सुखी होंदा, अंदरा। अज्ज दुनिया अंदरा सुखी है नहीं। बाहर लोकें कोल बड़ा पैसा ऐ, बड़ियां सैल मकान, बड़ियां सैल कोठियां, बड़ियां गड्डियां, पर अंदरा बंदा सुखी है नहीं। जिसी पुच्छो, उ'ऐ आए आए करा दा। ओह्दा कारण केह् ऐ? ओह्दा कारण इ'यै कि अस अपनी सनातन धर्म दी मर्यादा गी भुल्ला दे आं। पूजा करने आह्ला बंदा अंदरा सुखी होई जंदा, ओह्दा अंदर प्रसन्न रौंह्दा। रुद्र यज्ञ करने दा मतलब साढ़ा एह् ऐ कि जगह दी शुद्धि, मन दी शुद्धि, होर बी जो इस एरिये दे बिच कोई ऐसी आत्मा न जेह्ड़ियां भड़का दियां होन, जिंदी गति नहीं होंदी होवे, ओह् इस रुद्र यज्ञ च गति होई जंदी। रुद्र यज्ञ महायज्ञ ऐ। रुद्र यज्ञ विच, जित्थे रुद्र यज्ञ होवे, उत्थे शिवजी दे नमें शैह्र चंडी यज्ञ, एह् रुद्र यज्ञ। तो एह् भगवान दे हुक्म कन्नै होआ दा। इस यज्ञ कन्नै सारा, पैह्ले ते बंदे ने अपना कल्याण करना चाहिदा, दूसरे दा कल्याण करना चाहिदा। ओह् भगवान दी पूजा कन्नै, भगवान दी अर्चना कन्नै होंदा। तो में सोचेआ कि पैह्ले कोई बी चीज दी सफाई करने लेई शंकर भगवान गै पैह्ले ओह् सफाई करदे न। दक्ष यज्ञ च विघ्न बड़े आए ते पैह्ले उ'नें सफाई कीती, फिर ओह्दा यज्ञ संपूर्ण होआ। तो इस करियै एह् रुद्र यज्ञ अज्ज कोलू शुरू होई गेआ। बड़ा सोह्ना, बड़े कर्मे आह्ले अस, शुक्र ऐ भगवान तेरा, तेरा धन्यवाद कि इस कराल कलयुग दे बिच, घोर कलयुग चला दा इस मौके, कि इंसान दे कोल जिसी पुच्छो टैम हैनी, टैम हैनी, फिर भी तेरा परमात्मा बड़ा बड़ा धन्यवाद कि तू सानू अपनी पूजा जोड़ा करी ओड़े दा ऐ, तू सानू अपने चरणें च रक्खे दा ऐ। तेरी पूजा करा दे आं इस कराल कलयुग दे विच, तेरी भक्ति करनी ऐ। एह्दे कोलू बड्डी भगवान दी कृपा केह् ऐ? तो मैं पैह्ले सब तो भगवान दा धन्यवाद करङ, प्रभु दा, कि भगवान, लक्ख बारी नहीं, करोड़ बारी तेरा धन्यवाद कि तू इन्ना सुंदर जीवन बनाई ओड़े दा ऐ कि पूजा तेरी करदे रौह्चै, बस तेरी अराधना करदे। दिक्खो किन्ना सोह्ना सतयुग दा, इ'यां जि'यां कोई सतयुग होंदा, सतयुग च एह् जग होंदे, त्रेता युग च एह् जग होंदे, वेद मंत्रें दे उच्चारण होने, किन्ने विद्वान पंडित आए दे न, किन्ने अच्छे अच्छे ब्राह्मण विद्वान आए दे न कि जिसलै इस जगह च वेद मंत्रें दा उच्चारण होग, तो महाराज जी उस वेद मंत्रें कन्नै जो भी कोई ऐसी रूह आत्मा ओह्दा कल्याण होई जाना। तो अज्ज कोलू शुरू होई ऐ, बड़ी बड्डी मबारख आह्ली गल्ल ऐ कि भगवान ने अच्छा कर्म करने लेई बड़ी ज्यादा भगवान दी कृपा दी जरूरत होंदी ऐ। कोई भी तुस जिसलै कोई अच्छे कम्म दे बारे च सोचगे ओ ना, ते दिक्खेओ तुस ओह्दे बिच बड़े विघ्न औङन, बहुत ज्यादा। पर उ'नें विघ्नें दी परवाह नहीं करनी। उद्धर विघ्नें आल ख्याल नहीं करना, ख्याल करना अपने भगवान दे चरणें च, शिव जी दे चरणें च, माता जगदम्बा पार्वती दे चरणें च। विघ्न बुघ्न अपने आप। विघ्न की औंदे न? विघ्न इस करियै औंदे न कि भगवान दिखदा कि भला एह्दा विश्वास कच्चा ते नहीं ऐ, एह् अंदरा कच्चा ते नहीं ऐ। पर जिनेंगी भगवान कन्नै प्रीति ऐ, जिनेंगी भगवान दे चरणें कन्नै प्रेम ऐ, ओह् परवाह गै नहीं करदे, विघ्नें गी चीरदे चीरदे भगवान ताड़ी पुज्जी जंदे। विघ्न भी उ'नेंगी मत्था टेकन लगी पौंदे, विघ्न भी उ'नेंगी प्रणाम करन लगी पौंदे। तो इस करियै कोई भी तुस इस कराल कलयुग च अच्छा कर्म दा मुंढ पाओ ते दिक्खेओ ओह्दे च किन्नियां प्राब्लमां, किन्नियां परेशानियां औंदियां। पर जेह्ड़े ईश्वर दे प्यारे लोक होंदे, ओह् निं विघ्नें दी परवाह करदे। उं'दे लेई भगवान ने ऐसा मार्ग करी ओड़े दा होंदा ऐ कि उं'दे लेई बड़ा आसान जेहा बनी गेदा होंदा। विघ्न इ'यां दूएं गी लग्गा दा होंदा, जिंदी आस्था घट्ट होंदी, जिंदा विश्वास घट्ट होंदा। जिंदा विश्वास, आस्था पूरी होवे, उंदे लेई कोई विघ्न नहीं। उंदे लेई भगवान अपने आप इ'यां रस्ता खोलदा जंदा। जि'यां भगवान ने वसुदेव गी आखेआ ना, "तूं मिगी टोकरे च पा," ते वसुदेव आखन लगा, "भगवान, संगल पेदे, पैरें संगल, हत्थें संगल, बेड़ियां पेदियां।" बेड़ियां केह्ड़ियां न? इ'यै जेह्ड़ियां घरै दियां सन, इ'यै बेड़ियां, मोह माया, इ'यै बेड़ियां। "प्रभु, एह् बेड़ियां पेदियां, संगल पेदी, में कि'यां तुसें एड्डी दूर छोड़ी आऊं?" भगवान ने आखेआ, "अजें तुगी मेरी कृपा दे बारे च पता ही नहीं ऐ। तूं मेरे आह्ला हत्थ कर हां इ'यां।" जिसलै इ'यां हत्थ कीता ते ओह् हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली। उन्नै आखेआ, "हुन मेरे आह्ले पासै पैर पुट्ट।" पैर खोह्ल्ले, पुट्टेआ ते पैरा दी बेड़ी खु'ल्ली। उन्नै आखेआ, "हुन जिसलै टोकरी लेइयै दरोआजे अ'ल्ल जागा ते दरोआजे खु'ल्ली जाने, रस्ते सारे साफ होई जाने।" एह् चीजां, एह् ओह् बेड़ियां नहीं ऐ, ओह् इ'यै बेड़ियां हां। जिसलै तुस भगवान दे रस्ते पर चली पौगे ओ, भगवान गी लक्ष्य बनाई लैगे ओ, इ'यां बेड़ियां परे हटदे जानियां। भगवान ने अपने आप बंदोबस्त करदे जाना, अपने आप रस्ते साफ करदे जाना। ते शुक्र एह् बड्डा ऐ ईश्वर दा कि अस अच्छे कर्म करचै। बस जिसलै अच्छे कर्म साढ़े कोलू होन ते समझी लैना मेरे प्रभु दी बड़ी किरपा साढ़े उप्पर। किरपा उसलै नहीं होंदी जिसलै अस अच्छे कर्म कोलू दूर होई जाचै, आलस करचै, फिर समझी लैना कि प्रभु किरपा नहीं। तो अज्ज कोलू भगवान ने किरपा कीती ऐ, हे प्रभु, गौरी गणेश ने किरपा कीती ऐ, शिव पार्वती ने साढ़ा एह् जग जेह्ड़ा शुरू करवाई ओड़ेआ भगवान ने। शुरू होई अज्ज कोलू, एह् 9 दिन लगातार चलना रुद्र जग, शिवें दा जग। इत्थै जेह्ड़ी पूजा होआ करनी, में सूचना गै अज्ज देनी ऐ, बस सूचना देइयै आरती करी ओड़नी ऐ। एह् जग जेह्ड़ा ऐ, एह्दी केह् निजम न? एह्दे निजम एह् न, अज्ज तुसें दिक्खेआ कि पंडतें केह् करवाया साढ़े कोल, 10 महादान कराए। 10 महादान दे बिच गरुड़ पुराण च दस्से दा, पद्म पुराण च, किन्ने पुराणें च जेह्ड़ा बंदा इक बारी 10 महादान इत्थै करियै गेदा होवे, 10 दान करवाए ना पंडत होरें, 10 दान, गऊ दान, चांदी दान, सुन्ना दान, भूमि दान, फिर नमक दान, किन्ने दान करवाए? 10 दा महादान। इ'नेंगी महादान आखदे शास्त्रें च। जेह्ड़ा बंदा एह् 10 महादान करिये दा होवे, जिन्न नेईं कीते दे न, उसी फिर जिसले बंदा इस संसार च जंदा ना, उसी बड़ियां कठिनाइयां, परेशानियां औंदियां। चार दरोआजे न जमपुरी दे, जित्थै बंदा लेखा देन जंदा। ओह्दे च इक दरोआजा जेह्ड़ा ओह् दक्षिण द्वार ऐ। ओह्दे च उ'ऐ लोक जंदे जि'नें कुछ बी निं करियै गेदे होंदे। तो अज्ज पंडित जी होरें पैह्ले 10 महादान कराए। एह् यज्ञ दी विधि ऐ। यज्ञ एह् निं कि कोई मतलब रुट्टी खाई ओड़ी जग ऐ। यज्ञ दे कुछ कनून न, निजम न, विधियां न। 10 महादान पंडित जी होरें करवाए, जेह्ड़े मी दस्सा दा, एह् साढ़े शास्त्रें च महादान। तो फिर पंडित जी होरें केह् करवाया? पाप घट दान। किन्ने मंत्र बोले कि फलाना पाप स्वाहा, कि जेह्ड़े असें अज्ज कोलू लेइयै पाप कीते दे हे, ओह् पंडित जी होरें सारे घड़े च पुआई ओड़े। मतलब पाप साढ़े सारे घड़े च पुआई ओड़े। शुद्ध कीता असेंगी, पवित्र कीता, क्योंकि असें पूजा करनी ऐ देवी देवतें दी। पैह्ले देवी देवतें जे अस बनगे ते फिर पूजा च बौह्ने जुड़े होगे। एह् बड़ी बड्डियां पूजा होंदियां, यज्ञ जेह्ड़े होंदे, यज्ञें दे करने कन्नै भगवान दी प्राप्ति होंदी। एह् निक्की मुट्टियां कामनां ते यज्ञें अग्गें है गै कक्ख निं। एह् जेह्ड़ियां आम संसारी लोक जिनें चक्करें च पेदे, ते यज्ञें लेई कुछ बी है निं। यज्ञ ते ईश्वर कन्नै मलाई ओड़दा बंदे गी। सब तों बड्डी कामना ईश्वर कन्नै मिलना। दिक्खो, दशरथ ने कीता ते राम मिलेआ, राजे बलि ने कीता ते उसी बामन भगवान मिले, राजे नाभि ने कीता ते उसी ऋषभ देव भगवान मिले। यज्ञ करने आह्ले गी भगवान मिले। वसुदेव ने कीता ते उसी कृष्ण मिले। यज्ञ ते भगवान गी मलाई ओड़दे, निक्कियां चीजां ते यज्ञ अग्गें है गै कक्ख निं। यज्ञ च पूजा करने आह्ले बंदे दी बिल्कुल क्लेश पाप खत्म होई जंदे न। पाप ओह्दे रौंह्दे गै नेईं यज्ञ दी पूजा करने आह्ले दे। पर यज्ञ दे कुछ निजम न। तो ओह्दे बाद च उ'नें पाप घट दान कराया। जेह्ड़े असें पाप कीते दे हे, तुस दिक्खा दे, इक मंत्रें कन्नै ओह् सारे घड़े च पोआ दे। ते पैह्ले ओह् पाप खत्म कीते, 10 महादान करवाए, फिर प्रायश्चित होम करवाया दरेआ दे कंढे। जेह्ड़ा प्रायश्चित साढ़े कोल कोई गलतियां होई दियां, ते अस कोई जग करन लगे आं, कोई गलतियां होई गेइयां न, माफ करेओ देवी देवताओ, हे भगवान माफ करेओ, कोई बी साढ़े कोल गलती होई। फिर उ'नें शनान करवाए, कैह्दा कैह्दा? गौ गूतर दा शनान, गौ गोहे दा शनान, दुद्ध दा शनान, देहीं दा शनान, घ्यो दा शनान, गंगा जल दा शनान, किन्ने शनान दरेआ दे कंढे। एह् अज्ज दा कर्म होआ। एह् जग्गे च बौह्ने जोड़ा, अजें उ'नें 2 दिन लग्गने न असेंगी जग्गे च बौह्ने जोड़ा पैह्ले करना उ'नें सानूं, पवित्र करना, शुद्ध करना, फिर जग्गे च बौह्ने जोड़े असें बनना। हून कल नंदी सराध होना। नंदी सराध दा मतलब एह् ऐ कि नंदी सराध पितरें दी पूजा। अज्ज देवी देवतें दी पूजा, कल पितरें दी पूजा होनी। पितर बी प्रसन्न होङन ते कम्म चलना। तो इस करियै यज्ञें दियां कुछ विधियां न। तो एह् यज्ञ दा समां ऐ। कथां ते बड़ियां सुनदे ओ तुस, सत्संग बी बड़े सुनदे ओ, पर एह् जेह्ड़े यज्ञ होंदे ना, एह् बड़ी मुश्कलें मिलदे न, बड़ी मुश्कल। कथा सत्संग बड़े सुन लब्भी जाने, एह् यज्ञें दा मौका बड़ा घट्ट मिलदा। में तां धन्यवाद शुरू च भगवान दा कीता, भगवान, अस इ'यां टुट्टे भज्जे दे लोक ह, कुसै गिनती च साढ़ी हैनी ही, पर तूं इन्ना अच्छा बनाई ओड़ेआ असेंगी, इन्नी कृपा करी ओड़ी कि यज्ञें च बौह्ने दे काबल करी ओड़ेआ तूं, पूजा पाठ दे काबल करी ओड़ेआ तूं भगवान। इन्नी औकात नहीं ही साढ़ी ऐ। इस कलयुग दे विच बंदे कोल इ'यां साह् लैने दा टैम नहीं ऐ, ते तूं सानूं ऐ अपने पूजा करवा दा। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद प्रभु, शुक्र ऐ तेरा मालका, बड़ा तेरा, मी ओह्दी किरपा उप्पर बड़ी इ'यां सोच करा दा, ते धन्य तेरी किरपा, ऐ तेरी किरपा। तो एह् पूजा हून कल, अज्ज पैह्ला दिन हा, थोह्ड़ा समां ज्यादा लग्गी गेआ, बड़ा बंदोबस्त होंदा। हून असें त्यारी श्यारी बी करनी ऐ, अजें झंडे शंडे लग्गने न, होर लाइटां शाइटां, बड़ा बंदोबस्त ऐ। जे हून साढ़ा 12 बजे सिद्धा रातीं त्यारी होनी, रातीं बी में 12 बजे गेआ इत्थै त्यारी करी, रातीं बी 12 बजे। हून ते खैर में रौह्ना गै इत्थै ऐ, पर मी इ'यां चाऽ होंदा ऐ, खुशी होंदी ऐ जिसलै कोई में भगवान दा कारज करना ना, ते फिर मेरा इ'यां कलेजा बड्डा होंदा। मिगी इन्ना खुशी कोई इ'यां जेह्ड़े आम लोकल कम्म न उं'दी हैनी होंदी। जि'यां लोकें गी ब्याहें दी खुशी होंदी ऐ, जन्मदिनें दी खुशी होंदी ऐ, मिगी ओह्दी इन्नी खुशी निं होंदी जिन्नी एह्दी खुशी होंदी, क्योंकि भगवान दा कारज। जिसलै कोई भगवान दा कारज होवे, फिर मेरा इ'यां कलेजा बड्डा होंदा। में चाह्न्नां में बद्ध कोलू बद्ध टिल्ल मारां, क्योंकि अस जिसलै, मी इ'यां केईं बारी दिक्खना ना, कुसै गी बी पुच्छो ना, माड़े जेह् बंदे गी, गरीब कोलू गरीब बंदे गी, ब्याह् कीता में कुड़ी दा, महाराज, 7 लक्ख रपेआ लग्गी, 10 लक्ख रपेआ लग्गी, जिसी माड़े जेह् बंदे गी पुच्छो। ते में इ'यां सोचदा रौह्न्ना, में आखना, भगवान, एह् ते इ'यां लोकल कम्म ऐ, इस दुनिया दा कम्म ऐ। ते 7-7, 8-8 लक्ख लाइयै बंदे गी होआ दा ऐ। ते जिसलै अस भगवान दा कारज करने आं, ते जे साढ़े कोल कोई 10,000 बी लग्गे ना, ते इ'यां कंबने आं अस, साढ़ा शरीर कंबन लगी पौंदा, यार, 10,000 रपेआ लग्गा दा। अस इ'यां सोचने, खरे बेकार जा दा। जेह्ड़ी चीज असली ऐ, उसी अस बेकार समझा दे आं, ते जेह्ड़ी बेकार, अज्ज बी केईं बंदें गी दिक्खना, "ओह् महाराज, में कैटरी कीती, 5 लक्ख रपेआ लग्गी पैलेस।" ते में आखना, "ओह् किस लेखे गेआ ओह्? अद्धा बलुंदरी ओड़ेआ लोकें, अद्धा बर्बाद करी ओड़ेआ, तेरा 5 लक्ख ढट्ठी गेआ।" इत्थै अस अगर 5000 लागे नी, यार, एह् बड़ा पैसे न। पर मेरा एह् सुभाऽ ऐ, इ'यै लेई जगह में पैसे लां ते में खुश होन्ना। मिगी इ'यां चाऽ औंदा, मजा औंदा इ'यै लेई जगहें च पैसे लाने दा। पर इ'यां कोई दूए कम्में च आखो ते मेरे कोल 1 रपेआ बी हैनी लगदा। जि'यां लोक आम लांदे ना, उ'नें जगहें च जेह्ड़ा इ'यां 7-7, 10-10 लक्ख लोक ला दे न धामें उप्पर गै, ओह् मी इ'यां बेकार जेहा समझना कि बेकार ऐ। पर जिसलै इ'यै लेहा कम्म होए ते फिर जित्थै 100 लाना होए, मी आखना 1000 ला, कैली कि एह् भगवान दे खाते च चढ़ना ऐ, एह् अच्छी जगह चढ़ना। बस जिल्लै साढ़ी ऐसी सोच बनी, जिस जिस मनुक्ख दी बी, एह् कोई लक्खें चों इक बंदे दी बनदी ऐ, मते बंदे दी निं, लक्खें चों कोई इक द'ऊं बंदे दी सोचां इ'यै लेइयां होंदियां न। जिस बंदे दी भगवान दे कारज बिच पैसा लांदे खुश होंदा जेह्ड़ा बंदा, जेह्ड़ा इ'यां मन खुश होंदा, समझ लैना एह् परमात्मा दी किरपा ऐ। तो मैं खुद इ'यां सोचना कि मैं बधिया कम्म करां, अच्छा कम्म करां। मी कल राती माता अस लग्गे दे ते कुछ बोले, आखन लगे, "महाराज, एह्दे उप्पर लड़ियां लाओ, बिजली दियां लड़ियां लाओ, फुल्लें दियां लड़ियां लाओ।" मैं आखेआ, "बड़ी अच्छी सलाह देआ दे तुस, बहुत अच्छी।" हून मैं सोचा दा आरती करियै अखनूर जन्ना, सुखदेव गी लेइयै कोई बधी बधियै लड़ियां, फुल्ल सुल्ल लाइयै, इ'यां लग्गे दूरा बंदा आवे कि भगवान दा दरबार। जि'यां हून दो त्रै माता मिगी आखा दियां हां, "शास्त्री मुबारक ऐ।" बड़ा रूह खुश होया दिक्खियै, इ'यां होआ दा जि'यां सच्चें भगवान इत्थै आई गेआ। हून मिगी मुबारखां रुट्टी खाइयै देआ दियां। मैं आखेआ, "सब तुसें गी मुबारखां।" ते भगवान दा कारज न, क्योंकि अजे उ'ऐ गल्ल आखदे ना, कोई बी कम्म शुरू करने लेई थोह्ड़ा टैम लगदा, आस्ता आस्ता बड़ा शैल होई जंदा। मिगी चेता आवा दा 2006 दा, 2006 च रलियै इ'यै लेइयां कुल्लियां बनाइयां हां में दो। इ'यै लेइयां कुल्लियां हां मेरे कोल उसलै बी दो, ते इ'यै लेइयां एह् खुंगियां, एड्डी एड्डियां खुंगियां, नंगे नेईं चल, मच्छर बड़ा। इ'यै म्हीना जेह्ड़ा हून म्हीना चला दा। ते अज्ज उत्थै जाओ ना ते इ'यां लगदा जि'यां कोई अयोध्या गै चली गे ते उत्थै आई गे। ऐ निं लग्गा? ओह् जि'नें जगशाला बनाई ऐ, उ'नें गै 2006 च बनाई ही। आखन लगे, "महाराज जी, रलियै गे ओह् मेरे कोल 2-4 दिन पैह्ले।" ते आखन लगे, "महाराज, तुसें ते इत्थै कुस दा कुस बनाई ओड़ेआ।" में आखेआ, "नेईं, जित्थै कोई संत बेही जाए ना, उत्थै सब कुछ बनी जंदा।" संत तीर्थ होंदा ऐ, संत दे चरणें च तीर्थ बसदे न। ओह् जित्थै बी आसन लाइयै बेही जाग, उत्थै तीर्थ बनी जाग। उत्थै गै जग चलन लगी पौने, भंडारे चलन लगी पौने, सत्संग होन लगी पौने, कीर्तन होन लगी पौने, पूजा होन लगी पौनियां। क्यों कि संतें बिच परमात्मा प्रकट होंदा। जि'यां पानी ते धरती दे ख'ल्ल हर जगह ऐ, पर जित्थै कुतै टूटी नलका लग्गे दा, उत्थै पानी प्रकट ऐ। तो इस करियै असें शुरू कीता ऐ, अज्ज कोलू शुरू होई ऐ मेरे भोले बाबा दी किरपा कन्नै। मैं बड़ा खुश आं, बड़ा चाऽ मिगी, सच्च बी आखां ना, इन्ना खुश आं मी कि जिदी कोई रीस गै नेईं। कि शुक्र ऐ मेरे मालका, इस घोर कलयुग च जित्थै बंदे गी मूंह धोने दा टैम नेईं, तू अपनी पूजा ओकड़ी करा दा जेह्ड़ी सतयुगें च होंदी, जेह्ड़ी त्रेता युगें च होंदी। तो ब्राह्मण देवता साढ़े जेह्ड़े पूजा करा दे, बड़े बड़े अच्छे विद्वान, मिगी आखन लगे, "महाराज, किन्ने पंडित?" महां, "जिन्ने मर्जी आई जाओ, जिन्ने मर्जी आई जाओ।" केईं लोक इ'यां कोई कम्म करदे नी, पैह्ले पुच्छन लगी पौंदे, "पंडिता ने लैना केह् ऐ?" समझ लैना, उसी फल हैनी मिलदा। जेह्ड़ा पंडितें दा टोटल वार लेई पवै, उसी फल निं मिलदा। फल केह्, कुतै गलत जगह थोड़े लग्गने, अच्छी जगह लग्गने। में आखेआ, "जिन्ने आई जाओ, संत ब्राह्मण जेह्ड़े न, आई जाओ, जिन्ने शैल कर्म कराओ, सोह्ना कर्म कराओ।" पैसें दी चिंता निं, पैसे ते ओह् भगवान दे गै दित्ते दे न, एह् हत्थ गै ओह्दे दित्ते दे, शरीर ओह्दा दित्ते दा, ते पैसे असें कुत्थुआं कमाने जेह्ड़े? हत्थ ओह्दे न ते इ'नें हत्थें कन्नै कमाइयै देआ दे आं अस, ते फिर ओह्दा गै चीज बंडा दे आं, साढ़ा ते रोल गै कोई निं ऐ। ओह्दी चीज बंडनी ऐ असें, ते भगवान दा कारज ऐ। मन बड़ा खुश होआ दा। तो मी चाह्न्नां कि 2 दिन अजें त्यारी गै लग्गे, इ'यां खेतरा च बैठे आं अजें, खुंगियां न, नेईं इन्नी बंदोबस्त होई सकेआ, पर चलो, जिसलै बी बंदा कोई नमीं जगह, ते मी सना दा हा तुसें, 2006 च इ'यै लेआ गै सीन, अज्ज दिक्खो उत्थै केह् कुछ बनी गेदा। ते तां मी सना दा, उ'ऐ सीन मिगी चेता आया कि जंगल में मंगल जो है वो संत करते हैं। तो दूसरा एह् ऐ कि पूजा दा समें जेह्ड़े साढ़े ब्राह्मण देवता आखा दे न, पंडत समाज, ब्राह्मण, दूए देवता ते खरे साल 2 साल पूजा करगे ते खरे मिलन के नेईं मिलन। एह् ते ब्राह्मण देवता सच्चे दे देवता न। एह् ते सामने बोला दे न, सब कुछ करा दे न, इंदे मूंहां चों मंत्रें दे उच्चारण होने न। और जि'यां-जि'यां राजा बलि दे जग च भगवान की आया, राजा बलि दे जग च जिसलै ब्राह्मण मंत्र बोला दे हे ना, ते राजा बलि इ'यां बेहियै ते खुश होंदा हा, खुश होंदा हा। ज्हारां ब्राह्मण आई जंदे, खुश होंदा हा। ते भगवान बी I गे। ते जिसलै भगवान ने मंत्र बोले ते राजा बलि खुश होआ दा। मतलब जेह्ड़ा बंदा भगवान दे मंत्रें च, पूजा च, पाठ च खुश होवे, समझी लैना ओह्दे लेई अगले दरवाजे बी खु'ल्ली गेदे न, इत्थै बी ओह्दा जीवन जेह्ड़ा ओह् सफल ऐ। तो एह् पूजा अज्ज पैह्ला दिन ऐ, बड़ी त्यारी करने पेई, बड़ा अजें दौड़ ऐ साढ़ी, क्योंकि अजें 2 दिन ते एह्दी त्यारी च लग्गने न साढ़े। एह् इ'यां करी ओड़ना असें कि जि'यां कोई सच्चें गै उप्परा कोई अयोध्या दा टुकड़ा इत्थै आई गेआ जां वृंदावन दा टुकड़ा इत्थै आई गेआ। ढिल्ल मारनी ऐ कि करनी कारण ओह् ऐ, ढिल्ल मारना साढ़ा फर्ज ऐ। तो में सना दा हा, तो इस करियै एह् पूजा पंडित जी ने सनाया, आचार्य जी ने, कि सवेरे 8:30 बजे शुरू होआ करनी। इस पूजा गी निं खंझाएओ। एह् पूजा जेह्ड़ी ना, इन्न कोई कलेश साढ़ा रैह्न गै निं देना, ना कोई पाप। रुद्र जग, रुद्र दा नांऽ गै जीभा पर आई जा ना रुद्र, ते बंदा पवित्र होई जंदा। ते रुद्र दा जग ऐ। तो एह् पूजा होनी 8:30। इत्थै तुसें पता, घरें बिच इक ब्राह्मण बुलाना होवे ते नेईं बलोंदा। इत्थै कुदरती ब्राह्मण कट्ठे होए दे होने, 10-12 कट्ठे मंत्र बोला करना उ'नें। ते किन्ना फायदा ऐ। घरें च कुत्थै अस करी सकने आं, कुत्थै होंदे न साढ़े कोल अच्छे कर्म? इत्थै ऑलरेडी संजोग बने दा भगवान दी कृपा कन्नै। इत्थै सिर्फ हून तुसें थोह्ड़ा जेही हिम्मत करियै बाहर निकलना गंदगी च, थोह्ड़े जेह्ड़े चिक्कड़ा च फसे दे न, उत्थूं बाहर निकलना ते हिम्मत करियै, फिर भगवान खिच्ची लैग असेंगी। जि'यां चिक्कड़ा च फसे दे बंदे गी दूआ बंदा खिच्चदा ना, इ'यां निकलना थोह्ड़ा जेहा अस। एह् चिक्कड़ गै संसार, इ'यै बंदे दा जीवन बर्बाद करी ओड़दा। मेरा, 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 मेरा कक्ख निं ऐ। बस जीवन जेह्ड़ा अच्छी जगह लग्गी जाग, उ'ऐ तेरा ऐ, तेरा होर कक्ख निं ऐ, कुछ निं। तो मी तां सोचना, परमात्मा तेरा बड़ा धन्यवाद ऐ, साला च त्रै तू यज्ञें च सानू बठाई ओड़ना। यज्ञ होंदे ते बाकी साल भर सतवाह् च। अस 8:30 बजे पंडित जी आखा दे पूजा शुरू होआ करनी, 1 बजे सिद्धा पूजा होआ करनी। सवेरे इत्थै लंगर शुरू होई जा करना, दिन रात लंगर चलना, दिन रात। मतलब जि'नें पूजा करनी उ'नें इत्थै गै नाश्ता करना, इत्थै गै खानी, इत्थै गै सब सेवा करनी। सेवा च बी एह्दा बड़ा म्हात्म ऐ। हून में दिक्खेआ माता बचारियां भांडे मांजा दियां, बड़ा मेरा ध्यान पिच्छे हे, कुड़ियां भांडे मांजा दियां हां, बड़ा मन खुश होआ। करियै जाओ कुछ, करगेओ ना, एह् हत्थें करगेओ ना, कोई लोड़ निं टिबड़ा लेइयै कुसै पंडत कोल जाने दी, हत्थें करगेओ। अपने आप गै हत्थें दियां लकीरां साफ होई जाङन थुआढ़ियां, सिद्धियां होई जाङन, खराब ग्रैह् बी स्हेई होई जाङन। सेवा करो, एह् मौका दित्ता रब्ब ने तुसेंगी, बड़ा सुनैह्री मौका। एह् मौका निं खंझाएओ, एह् मौके कदें कुतै लगदे निं जिंदगी दे बिच, पता निं लग्गने न कि नेईं लग्गने। तो मेरा आखने दा भाव एह् हे, जेह्ड़ा कम्म इत्थै 15 साल, 17 साल पैह्ले होना हा, ओह् 17 साल बाद च हून होन लगा। साढ़े थुआढ़ी मर्जी कन्नै होआ दा ऐ। होंदा ते 15, 16, 17 साल पैह्ले होंदा, पर नेईं, ओह्दी मर्जी कन्नै होंदा, ओह्दी मर्जी। जेह्ड़े जग 17 साल पैह्ले होने हे, ओह् अज्ज तो 15, 16, 17 साल पैह्ले पंडित जी होरें जगह दित्ती ही भई इत्थै पूजा पाठ होवे, जग होन, ते नेईं होआ। ओह्दी मर्जी कन्नै होना ना, मेरी मर्जी कन्नै, थुआढ़ी मर्जी कन्नै कुछ निं होना। तो दिक्खो, हून भगवान दी कृपा होई ऐ। में इ'यां सोच करा दा हा पूजा करदे होई, जिसलै पंडित जी आखा दे हे, "भूमि दान करो, गौ दान करो, चांदी दान करो, सुन्ना दान करो", करवा दे हे ना विधि कन्नै। तो मी पढ़ेआ हा बड़े पुराने च कि जेह्ड़ा बंदा गवा दे खुरा जिन्नी भूमि दान करी जंदा ना, गौ दा खुर किन्ना होंदा, चप्पा इक, जिन्ना चिर ओह् धरती इत्थै रौंह्दी ऐ, इन्ने चिर ओह् स्वर्ग च रौंह्दा। अस इत्थै दे लेई सोचा दे आं, इत्थै कुछ निं ऐ, इत्थै कोई निं रौह्ना। तुस दिक्खा दे ओ, हफ्ता पैह्ले रतन टाटा मरी गेआ, जेह्ड़ा पूरे वर्ल्ड च अमीर बंदा। पैसे ने उसी बी नेईं बचाया। हालांकि ओह्दे कोल इन्ना पैसा, जेह्दे कोल लक्खां लोक मुलाजम न, पैसा उसी बी नेईं बचाई सकेआ। जिसी पता ही नेईं पैसा किन्ना मेरे कोल, पैसे ने उसी बी नेईं बचाया, ना ओह्दे कन्नै कुतै झाल्ली सिद्धा गेआ ओह्। पर जेह्ड़ा कर्म ऐ, ओह् थुआढ़े कन्नै जा। कर्म झाल्ली च बी नेईं सड़ना। थोह्ड़ी हिम्मत करा करो, उद्यम करा करो, आलस गी छोड़ियै। एह् मौके बार-बार लगदे न। संसारी कम्मां च अस कि'यां दौड़ी जन्ने आं? जिसलै कुतै रेला बौह्ना होऐ नी, ते 7 बजे रेल होऐ ते 6 बजे स्टेशन उप्पर बेही गेदे होन्ने। हैं? ते जे भगवान दा कम्म होऐ, 2 बजे दा टैम ऐ सत्संग दा, खरे 5 बजे औचै। इ'यां जि'यां बमार होन्ने आं अस, क्योंकि असेंगी जिन्ना अस गुड़ पागे, इन्ना मिट्ठा मिलना। भगवान बी दिक्खा दा होंदा कि केह्ड़े भावना कन्नै आवा दा, केह्ड़े तरीके कन्नै आवा दा। सेवा करनी, इ'यां टिल्ल मारियै सेवा करनी, एह् सारा कुछ सेवा ऐ। कोई फुलके दी सेवा करो, कोई सब्जी दी सेवा करो, इत्थै बनाओ, इत्थै खाओ। इन्ने दिन केह् लोड़ ऐ कुतै घरें बनाई? इत्थै बनानी, इत्थै खानी, इत्थै पूजा पाठ करनी, इत्थै कीर्तन करना, इत्थै परिक्रमा करनी। एह्दा परिक्रमा दा बड़ा म्हात्म ऐ। एह् यज्ञें दी जेह्ड़ी परिक्रमा होंदी ना, एह्दा मतलब केह् ऐ परिक्रमा? परिक्रमा दा मतलब ऐ कि जिसलै इंसान इस दुनिया गी छोड़ियै जंदा ऐ ते उसी 84,000 योजन सफर करने पौंदा जमपुरी च जाने लेई। ते रस्ते च 16 ग्रां औंदे न, 16 नग्गर, ते 16 गै सराध होंदे, 16 गै पिंड होंदे। ओह्दा केह् मतलब ऐ? इ'यै मतलब ऐ कि जिस बंदे ने यज्ञें दियां परिक्रमा कीती दियां होन, ओह् जेह्ड़ा ओह् सफर ऐ, ओह् फिर विमानें च करदा ऐ। ओह्दे लेई विमान होंदे न। जि'यां तुसें अरनिये दा चली आए ओ ते गड्डी च, विमान च आए ओ, ते नेईं गड्डी होंदी, तुसें पैदल औना हा। पैदल च एह् जेह्ड़ी परिक्रमा ऐ, ज्यादा नेईं ते रोज 108 जरूर करनी चाहिदी। 108 लाग्गे आह्ले ते रोज करनी चाहिदी, ज्यादा नेईं ते 108। चलो, 50 सवेरे करी लैओ, 50 रातीं करी लैओ, 12 बजे सिद्धा करो रातीं परिक्रमा भगवान दी। एह् मौका लग्गना गै। यज्ञ भगवान साक्षात प्रकट न। अज्ज असें इत्थै पूरा लाइटें दा बी बंदोबस्त करी ओड़ना, इत्थै पूरा सिस्टम करी ओड़ना, दिन रात परिक्रमा चलग। रातीं 12 बजे सिद्धा कीर्तन बी होआ करग रोज, क्योंकि उद्धर परिक्रमा बी चलदी र'वा करग, इद्धर सत्संग बी रोज होआ करग रातीं, ते उद्धर 12 बजे सिद्धा परिक्रमा बी होआ करग। सवेरे उट्ठियै आओ, परिक्रमा करो, जेह्ड़ी अग्गें पिच्छें सैर करदे ओ, इत्थै करो। ओह् जेह्ड़ी परिक्रमा ऐ, उस परिक्रमा कन्नै ओह् जेह्ड़ा 84,000 योजन ऐ, ओह् सफर बंदे दा कटोई जंदा। एह् परिक्रमा दा मतलब ऐ। ओह् सफर निं उस फिर बंदे दा खत्म होई जंदा ओह् सफर। यज्ञें दी परिक्रमा, यज्ञ भगवान ऐ, भगवान दी परिक्रमा करनी। तो उसदे बाद च 8:30 बजे पूजा शुरू होआ करनी, जेह्ड़ी 1 बजे खत्म होआ करनी। ओह्दे बाद च फिर ब्रेकफास्ट, लंगर, जो बी पूजा च बैठे दे सेवादार लंगर खा करगन, लंगर खाइयै इद्धर सत्संग शुरू होई जा करग। इद्धर 1:30 बजे, 1 बजे सत्संग शुरू होई जा करग। देवी होर जां साढ़े शास्त्री होर शुरू करी ओड़ा करगन, होर बी जेह्ड़े शास्त्री संत आवा करगन। अजें असें सैट्ट निं कीता, होर बी संत शास्त्री बुला करने न असें। तो रातीं बी रोज एह् 11 बजे सिद्धा कीर्तन होआ करना, उद्धर परिक्रमा बी होआ करनी। तो दूसरा एह् ऐ कि सवेरे जेह्ड़ा ओह् पूजा, ओह् 8:30 तो 1 बजे से पूजा दा ज्यादा म्हात्म ऐ। मैं खुद पूजा च बैठे दा जजमान बनियै, क्योंकि इ'यै लेई पूजें दा मौका बड़ा घट्ट लगदा। इ'यै लेई पूजा कोई सबब, भगवान सबब लांदा ऐ इ'यै लेई पूजे च। तुस बी पूजा च बवो, एह् छोड़ो जंजाल जंजूल, एह् जिन्ना पागे ओ इन्ने दुखी होई जागे ओ, परेशान होई जागे ओ। एह् परेशानी दा कारण ऐ। बड़े तुस भगवान दी कृपा कि तुसेंगी भगवान ने सद्देआ अपने जग च। थुआढ़ा रजिस्टर उप्पर नांऽ चढ़ी गेआ कि पैह्ले दिन तुस शामल होए ओ भगवान दी जल यात्रा च। भगवान ने ते आखे दा, जेह्ड़ा शोभा यात्रा कन्नै इक कदम चलदा ना, उसी इक इक जग दा फल मिलदा। तुस शोभा यात्रा कन्नै परिक्रमा कीती ऐ, दरिया गे ओ, शामल होए, तुस धन्यवाद करो भगवान दा कि शुक्र ऐ मालका, इस कलयुग च असें शोभा यात्रा कन्नै मिलने दा मौका मिलेआ। तो इस करियै इ'यै लेआ धन्यवाद करना होऐ। अच्छे कम्म च जिसलै शामल होवो ना, ओह्दा धन्यवाद करना। परमात्मा, मेरी औकात निं ऐ, मी ते बिल्कुल जीरो आं, पर तेरा धन्यवाद। तो एह् सूचना गै मी देनी ही कि परिक्रमा रातीं 12 बजे सिद्धा चला करनी ऐ। परिक्रमा जरूर करो, जिन्नी ज्यादा करी लैगे इन्नी थोड़ी, दुख दलिद्दर कटोने दे। 50 सवेरे करो परिक्रमा, 50 शामी करो, 108 परिक्रमा रोज करो एह्दी गिनियै, जेह्ड़े लागे न। तो इद्धर कीर्तन बी चला करग शामी 11 बजे सिद्धा, उद्धर परिक्रमा। ओह्दे बाद च जिसलै 4 बजे आरती होआ करग, 1 तो 4 बजे सिद्धा इत्थै सत्संग होआ करग। सत्संग दे बाद फिर भंडारा होआ करग, लंगर, सारी संगत दा लंगर। तो लंगर खाइयै ते फिर 2 घैंटे रैस्ट करियै ते फिर परिक्रमा थोड़ी करेओ, फिर सत्संग शुरू होआ करो, क्योंकि मौका बड़ा घट्ट लग्गना ऐ। तो दूसरा एह् ऐ कि एह् बी करना तुसें कि घरा च कोई सब्जी लाई दी, ओह् बी इत्थै लेई आनी, साधु ब्राह्मण दे मुंहा च पाओ। जियां सड़ी जानियां थुआड़े घरें, कोई बड्डा कद्दू, कोई भिंडियां, कोई कंडोलियां, जेह्ड़ी बी औरती ओह् जग्गे च पाई ओड़ो। जो कुछ बी तुस लेआनगे, जग्गे दी औरती पेई जानी ऐ। इत्थै सब कुछ खाई ओड़ा करना संगत ने। संगत अग्गें कक्ख बी निं चलदा, जो बी ऐ सब चली जाना। ते एह् निं कि थुआड़े घरें गै कद्दू फड़ी जान जां कंडोलियां सड़ी जान। इत्थै लेई आना करो सब्जियां, खाइयो, संगत गै बनाए, संगत गै खाए, तो सारा कम्म करे। दूसरा, सानू थोड़ी जेही प्रॉब्लम ही इत्थै बाथरूम दी, ओह् गड्डी लग्गी होई ऐ, ओह् गड्डी जम्मू तों आई ऐ, विजयपुरा। बाथरूम बने दे न, ओह्दे च चार बाथरूम इस साइड न, चार उस साइड न, 10 फ्लैशां आई गेइयां न, जेह्दे कन्नै थोड़ी अजकल ज्यादा एह् प्रॉब्लम होंदी ऐ। आस्ता आस्ता अस इत्थै पूरा बंदोबस्त करा दे आं, होई सकेआ कल्ला कोलू इद्धर अस टूटियां बी लोआई ओड़चै, पानी प्लेटां प्लूटां मांजने आह्लियां। तो इ'यां थोड़ा थोड़ा बंदोबस्त करा दे आं। एह् निं कि घर बेशक तुस गद्दें उप्पर सौंदे होगे ओ, लेकिन तुस इत्थै दरियें उप्पर बी सौने दा तुसेंगी मजा औग, क्योंकि थुआड़े कन्ना च भगवान दा नांऽ दिन रात पौना। दिक्खी लैएओ तुस, गद्दें कोलू बी दरियें उप्पर तुसेंगी मता मजा औग, क्योंकि ईश्वर दा नांऽ इत्थै होना, भगवान दा नांऽ होना। एह् मेरी सूचना हा, मी ते सिर्फ रोज सूचना गै देआ करनी ऐ। बाकी सत्संग करने लेई संत आइया करने न, साढ़े शास्त्री होर बी, होर बी संत आइया करने बड़े। तुसें सवेला कम्म मकाइयै इन्ने दिन इत्थै गै खानी ते इत्थै गै सेवा करनी। कुछ माता सवेरे उट्ठियै फुलके बनाई ओड़ा करो, कोई 100-200, जेह्ड़ी बी संगत आंदे जाए, दूरा दूरा लोक औन, फुलका सब्जी खान। मतलब घरें कम्म घट्ट करो, हून इन्ने दिन इत्थै करो। होर बी जेह्ड़े नेईं आए दे उ'नें बी सनाएओ। ते में इ'यै चाह्न्नां कि जेह्ड़ी लीला उद्धर लगदी, इत्थै बी लग्गना शुरू होवे, भगवान आशीर्वाद कन्नै। तो बाकी जेह्ड़ी सूचना ओह् तुसेंगी। अच्छा, इक चीज होर ऐ, कुसा दे घर घ्यो होवे, देसी गवा दा, गवा दा जोड़े, ओह् तुस इत्थै लेआई सकदे, क्योंकि घ्यो इत्थै 40-50 किलो लग्गना, 40-50 किलो लग्गना। फिलहाल साढ़े कोल कोई 20-25 किलो, 30 किलो आई ऐ। और कुसा ने बी अगर कोई जोड़े दा होवे, देसी होना चाहिदा, मंझा दा निं, मंझा दा निं होवे, ओह् निं लेआनी, गवा दा घ्यो होवे। ओह् तुस होग कुसा दे ते ओह् बी इत्थै पूजा पाठ च पेई जाग, क्योंकि 40 किलो घ्यो लखाए दा उ'नें, ते बद्ध बी लग्गी सकदा। होर बी जेह्ड़ा कोई तुसें भगवान दी होग, कोई बी ओह् यज्ञ बिच करेओ। मेरे कन्नै ओह् सवेरे 8:30 बजे आई जा करन। इक गड़बा, दुर्बां, ते बाकी पंडित जी तुसें दस्सङन, मतलब जो बी निक्का निक्का पूजा दा समान होंदा, कोई अपनी जोत लेई आए, जेह्ड़ी आरती करनी, अपना कोई जेह्ड़ा आसन, आसन बी इत्थै लब्भी जाने सब कुछ, थाली गड़बा लेई आह्नना, लौंग लाची कोई 10-10 रपेऽ दे पाई लैने। ते एह् पूजा शिव जी दी पूजा होआ करनी ऐ। बिल पत्तर लेई आह्ना करेओ, ओह्दे कन्नै रोज शिव जी दा अभिषेक होआ करना, वेद मंत्रें कन्नै शिव जी गी स्नान होआ करना रोज। तो इस करियै जि'नें जि'नें आना, ओह् थाली गड़बा लेइयै सवेरे पूजा च 8:30 बजे आई जाएओ। पूजा शुरू होनी ऐ, कल पूजा गै होनी ऐ। कल पैह्लें नंदी सराध होना, ओह्दे बाद च कलश स्थापन करने न, परसों कोलू हवन शुरू होना ऐ। तो कल तुसें जि'नें जि'नें बी पूजा च बौह्ना, अज्ज दे समें च कुसै लेई कोई दूर निं, हर बंदे कोल गड्डी ऐ, कोई दूर निं ऐ। कोई बंदा ब्हाना मारे, "में दूर आं, में एह् आं, में वो आं", कोई दूर निं ऐ। भगवान दे घर आइयै ते दिक्खेओ, सिर्फ घरा आलस औना, इत्थै पुज्जियै ते सब ठीक होई जाना। तो में चाह्न्नां मेरे कन्नै बौह्ने दा इक ते तुसें मौका लग्गग, दूआ तुसें होर पूजा पाठ करने दा मौका लग्गग। हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। असें बी थोह्ड़ी त्यारी श्यारी करनी ऐ, अजें बड़ा कम्म र'वा दा साढ़ा। तो आरती लेई सारे खड़े होई जाओ। आरती त्यार ऐ ना? हैं? पंडित जी है? हैं? है अग्गें आरती? तो राती बी सत्संग कोई घैंटा होआ करना। पैह्ले परिक्रमा करा करेओ कोई 9 बजे सिद्धा, ओह्दे बाद इक घैंटा सत्संग राती रोज होआ करना। दिनें राती परिक्रमा चलनी ऐ भगवान। कोई होर ते निं सुखदेव कोई सूचना देने आह्ली कोई? हैं? हैं? हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर जय शिव ओमकारा। एकानन चतुरानन। हले। पंचानन राजे। बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज। 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। भोले शुभकारी। हरि ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। हरि ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ पालन करता। हरि ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। हरि ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले मलीनाथ महाशिव। अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। जेह्दे घर कोई बालन होग, ओह् बी सुट्टी ओड़ेओ इत्थै। कुसै दे घर इ'यां पेदा होऐ, एह् बी बड़ा पुन्न ऐ। लंगर पानी लेई, हवना लेई, लकड़ियां।